रहा हूँ, चीर। वा न्यू बोली, जी दो जगह से पाट रहा। नेकी बोली कि दो जगह तै फट्या हुआ है अर मैं दो तीन जगह लेगी थी, कोई नहीं लेता। इसने कोई गिरवे भी नहीं धरता। देखो, एक चीर को उतारण की खातर महाभारत हो गया था। इज्जत कितनी हो सै चीर की, अर उस चीर को अपणे गुरु के बदले वा गहणे ताईं धरण ने त्यार हो गए कि महाराज जी ने रोटी खुआ द्यां, क्यूकरे। तो वा न्यू बोली, जी ये फट्या हुआ दो तीन जगह से, कोई नहीं लेता। चल रहा भाई? तो कहण लगे, कोई नहीं लेता। अब बैठ गया बेचारा, क्या करें? तो नेकी न्यू बोली, तम न्यू करियो, दोनों पिता पुत्र रात ने चोरी कर ल्याइयो। इब तो महाराज जी आगै हाथ जोड़ ल्यो कि सुबह रोटी खवा देंगे। समझदार होते हैं संत, समझ जाएंगे इशारे से कि भई नहीं ब्योंत होगा। तो न्यू बोला, चोरी करके ल्यावां? अक हाँ, न्यू कहा करें, अपने लिए नहीं, संतां के लिए करनी है हमने। और दूसरी बात ये है कि आज ये हमें क्यों नहीं उधारा दे रहे? इस नगरी को ये मालूम हो चुका है कि इनके गुरु जी आ रहे सैं। या बीमारी आज से नहीं है, या जब से सृष्टि रची है, भगत और अभगत की, ऋषि और राक्षसों की, शुरू से ही झगड़ा रहा है। तो उस नगरी में ये हो गया कि आज इनके गुरु जी आ रहे सैं, आज तो हम द्यां कोनी। मतलब भाव बिगड़ चुका था दो चार 10 भक्तों का, जो कि भाइयों का, जो उनसे संपर्क में थे। और जिस नगरी से संत बिना रोटी खाए चले जा, उस नगरी पर कहर आ जाया करे, वा नष्ट हो जाया करे। उस नगरी को बचाणे के लिए संतों ने चोरी ताईं करण की ठान ली कि इनका अन्न अर संतां के मुंह में पड़ जाएगा, नगरी बसी रह जाएगी। एक समय की बात है, क्योंकि जहां पर संत अनादर हो जाता है, वो नगर उजड़ जाया करे। अग्रोहा नाम का एक बहुत बड़ा शहर था हिसार के पास। उस अग्रोहा में बहुत बड़े पैसे वाले व्यक्ति रहते थे, करोड़पति और अरबपति तै कम नहीं था, बहुत घणे लाखापति निरे थे। कोई गरीब आदमी एक आध कोई था, जैसे कोई कुम्हार हुआ, कोई छोटी जाति के थोड़े बहुत जो बेचारे, बाकी ये सब बड़े बड़े सेठ थे। एक बार दो संत वहाँ पर आए, उस गांव के गुआंढ, मतलब गोरे में दूर जाकर बैठ गए। एक गुरु, एक शिष्य था, वो सिद्ध पुरुष थे। उस सिद्ध ने, यानी उस गुरु ने अपने शिष्य को कहा, बेटा जा भिक्षा मांग ला गांव में तै। गांव भिक्षा मांगण गया, जिसके बारणे आगे जा के भाई भिक्षा दो, तो वो गाळी देण लाग जा, क्योंकि पैसे का अभिमान। न्यू कह, रोटी करके कोनी खाई जांदी थारे पे, चलो म्हारे पल्लेदार लग जाओ, मजदूरी कर लिया करो, मुस्टंडो तुम खा खा कर इतने मोटे हो रहे। तो संतां का अनादर किया। वो शिष्य वापस आ गया, किसी भी घर में उसने अन्न नहीं मिला। और वो संत जो है छोटी जाति आळां तै नहीं लिया करते। तो वो जो है उस समय संत जो है नीची जाति वालों से अन्न नहीं लेते थे, क्योंकि वो तो घाल भी देंदे। पर वो गए उन सेठां के पास, उन सेठां ने जवाब दिया कि आप जो है करके क्यों नहीं खाते और दुनिया को ठगते फिरते हो, ऐसी वैसी बातें बनाई। वो चेला जो है वापस चला जाता है। वापस जाके वो गुरु कहण लग्या, भाई के बात होगी, भोजन नहीं मिला? तो शिष्य कहण लग्या, ना जी, इसा गाम तो मैंने ना देख्या था आज ताईं। गाम और भी भतेरे देखे, पर इसा नहीं देख्या था कि सूर सिर ना बोल दे, चलो रोटी राटी ना दे, भिक्षा ना दे, वा भी बात कोई बड़ी बात नहीं सै। पर ये तो बोलैं बहुत गलत सै। के बोले कि ऐसे ऐसे कहें, तुम करके क्यों नहीं खाते, तुम मुस्टंडे फिरते हो, और के कमा के गए थे तुम, यहाँ तुम्हें जो है ना अन्न मिले। थोड़ा तेज कर भाई। तो न्यू बोला, भाई एक बार और जाइए तड़के। बोला, अच्छा जी। वो लड़का सुबेरे फेर जा है, वो शाम की बात थी, सुबेरे फेर जा सै। जाके उसने तो भाई हर गांव में, घर में गया, यही सुणने मिला कि भाई तुम जो है काल भी तेरे तै बताया था, पिटेगा के, तू जाता नहीं यहाँ से। यानी उस संत को यहाँ तक कहा कि तू पिटणा चाहवै है कि यहाँ से जा सै। नीचे रख लो, यहाँ से कर, इसके बराबर। वो शिष्य वापस आण लाग रहा था, तो रास्ते में एक कुम्हार का मकान था, वो विधवा थी कुम्हारी। उसने देख्या कि संत शाम नै भी भूखा गया अर इब फेर खाली डोलू हलांदा जा सै, इस तै पूछ तै ल्यूं, भाई, भूख में हो सकता है म्हारे अन्न स्वीकार कर ले और म्हारे भाग जाग जाए। तो उसने कहा कि महाराज जी, भोजन कोनी मिला? उसने देख्या कि ना माई, कोनी मिला, रोटी नहीं मिली। अक मेरे पास अन्न है, आप ले जाओ, रोटी तैयार कर राखी है, कुछ दलिया है, कुछ रोटी सै। आप तो काल के भूखे दिखो सो। अक हाँ, भूख लाग रही, कल के भूखे हैं, ले जाओ। सूं तो मैं ऐसे ऐसे कुम्हारी, अर अन्न ले जाओ, थारा गुरु जी इच्छा करे तो खा लें, म्हारे धोरै यो सै महाराज। घलवा ले गए। तो वो संत के पास जाके कहन लग्या, महाराज जी, ऐसे ऐसे, ऐसा गंदा गाम हमने नहीं देख्या कि संतों को तो देख के राजी कोनी। तो कबीर साहब कहते हैं कि आया साधु देख के, जो मन में करे मरोड़, वो होगा चूहड़ा फिर बसे गाम की ओड़। तो वो गुरु जी कहन लग्या, भाई, किसने दिया रोटी? कि ऐसे ऐसे भिक्षा घाली, एक माई है, वह विधवा है, कुम्हारी सै, ऐसे उसने सारे लक्षण बताए। वा न्यू कहती, जी, मैं भिक्षा तो सांझ ने भी घाल दूं, पर मेरा दिल नहीं ठुक्या, कदे म्हारी भिक्षा ना लेंदे हो। बोला, भाई, बात तो ठीक सै, पर न्यू करे, उल्टा ए जा। उन्हें भोजन खा लिया our new बोला, वापस जा, अर जाके न्यू कह दे उस माई ने कि इस गाम ने छोड़ जाएगी। अब शिष्य ने सोच्या, देख, उसने तो रोटी दी अर उसने जाके न्यू कहूँ तू गाम छोड़ जा, पर गुरु जी का हुक्म। अर साथ में न्यू कह दिए, भाई, उसके कान सी में करो और किसा के बताइए मत ना, आज रात ने यो गाम खत्म हो जाएगा। उस सिद्ध ने कहा, महात्मा ने। और यहाँ से चल पड़ेगी, जहाँ भी दिन छिप जाए, उड़े डट जाएगी, उड़े बस जाएगी वा, और बहुत सुथरी तरिया बसेगी, ये आशीर्वाद सै। अब वा बुढ़िया ने तो सुण्या थी ये बात, उसका तो घिग्गी बंधगी कि देख, संत की बात खाली जा नहीं सकती। उसने अपना जो सै गध्या के ऊपर सारे बच्चे बिठाए, सारा घर का सामान लाद लिया, ऐसा थोड़ा सामान था, और जा करके वहाँ से चली थी, क्यों 2-2:30 बज गए, शाम के 4 बज गए। चाली तो 5-7 किलोमीटर गई थी, जब वह दिन छिप गया, वहाँ अपना डेरा डाया, रोटी टूका किया। तो रात के अंदर एक हल्लण आवे सै, भूचाल आता है, तो वो अग्रोहा जो गांव था बड़े बड़े सेठों का, रात के 12, 12:30 बजे एकदम हल्लण आ करके वो सारा थेड़ हो जाता है, उसमें कोई आदमी नहीं बचा, जितने उसके अंदर थे सब खत्म हो जाते हैं। वो सेठ, वो पैसे वाले वहाँ नष्ट हो जाते हैं, दब कर मर जाते हैं। आज भी उस अग्रोहा के अंदर बहुत बड़ा थेड़ बना हुआ है और उसके अंदर इतना धन निकलता है कि गवर्नमेंट ने वहाँ खुदवाई बंद कर रखी है। तो क्या हुआ कि सुबह लोगां ने पता चला कि गांव गर्क हो गया भाई, ऐसे ऐसे हल्लण आया था। उनको मालूम नहीं था कि ये कहानी ऐसे बन गई। कोई भी जो दुख आपदा प्राकृतिक आती है कि अप्राकृतिक आती है, ये सर्व अपने किए हुए कर्मों से आया करें। फिर पता चल्या कि भाई उसमें तो एक लड़की, औरत बच के आ रही सै, वा बेरा ना क्यूकर लिकड़ आई अर आड़ै इस प्रकार अपने बच्चा ने बैठी सै। आसपास के गुआंढां के आदमियों की इतनी उसके प्रति श्रद्धा बन गई, उसने जाके बोले, माई तू तो बहुत भागवान सै बेबे, our new कर तू आड़ै ठाठ तै बस, कित्ते जाण की जरूरत नहीं सै, अर ले तेरे नाम जमीन। यानी आसपास के गामां ने उसके नाम बहुत घणी जमीन कर दी। वा न्यू बोली, जी मैं के करूँगी इतनी जमीन की, मन्नै तो अपना जो है ना दो रोटी का धंधा चाहिए सै। वा जमीन कर दी। और कोई गांव के आदमी आसपास के वहाँ के बसण लाग गए, हम भी यही मकान बनावांगे। आज उस कुम्हारिया के नाम तै एक बहुत बड़ा गांव बस्या हुआ है, उस कुम्हारी के नाम तै। उसका नाम में कुम्हारिया है उस गांव का। बहुत बड़ा गांव हो गया और वो थेड़ हो गया। तो इस प्रकार जिस गांव में संत का अनादर किया जाता है, उसकी निंदा की जाती है, वो गांव बसण की बाट नहीं देखे। अगर उसमें साधु नहीं है, भगत नहीं है, तो भगत हैं तो उस गांव को भी बचा लेंगे। तो इस प्रकार इस दुख को देखते हुए सम्मन ने अपनी स्वीकार कर लिया कि इसतै अच्छा तो चोरी कर लेना भी चोखा, पर हम नहीं खावांगे उस अन्न को। तो उनका लड़का सेऊ रोज सुना करता कि चोरी करना महापाप हो सै, जो चोरी करते हैं उनका सत्यानाश हो सै। तो वो अपनी मात पिता ते कहन लग्या कि माँ, न्यू कहा करें, चोरी करने वाला का नाश हो सै? अक हाँ बेटा, चोरी करणिया का नाश जरूर होया करे, पर आज जो चोरी हम कर रहे हैं अपने लिए नहीं कर रहे, परमार्थ के लिए कर रहे हैं। ये संत जब भूखे चले गए, बेटा यो गाम गरक हो जाएगा। इसा भी जुल्म हो गया भाई, गरीब आदमी का मेहमान आ जा अर उसने टूक ना मिले, वो गाम नहीं है। पर आज ये बच सकता है, ये तुम कर दोगे तो। तो छोरे का हिम्मत सी बढ़ गई, देखो ओड़ काम, इतने मेरे भाई खेल्या करते मेरे साथ, ये सारे खत्म हो जाएंगे, और इनको बचाने के लिए हम चोरी भी कर लें तो भी कोई बुरी बात नहीं सै। तो दोनों पिता पुत्र ठीक रात के 12, 12:30 बजे चल पड़ते हैं चोरी करने के लिए। सारे घूमे, एक बाणिए के जाके लाला जी के पाड़ ला लिया। पाड़ ला करके वो सेऊ कहन लग्या, पिताजी, मैं अंदर जाऊंगा और आप बाहर खड़े रहियो। तो सम्मन कहन लगा, नहीं बेटा, एक तो तुम्हारा लेण देण का छोरा है और तेरी खातर हम मरां भाई, सारा कुछ कर रहे, तू अंदर जाकर पकड़्या भी गया तो तेरे को सजा फांसी की दी जाएगी। क्यों, राजाओं का राज ऐसे ही हुआ करते थे। और भाई, मैं तन्ने भीतर नहीं जाण दूं, तू बाहर रह और मैं अंदर जाऊंगा। तो उन्होंने बोला, पिताजी, मैं फिर भी बच्चा हूँ, हैं, और आप बड्डे हो, मन्ने हो सकता माफी भी हो जा, अनजान समझ के। न्यू कह करके और उस कुंदल में बड़ जाता है, पाड़ के मां के वो प्रवेश कर जाता है। पर न्यू बोला, बेटा, एक काम करिए, 3 सेर, 2.5-3 सेर तो फालतू मत ल्याइए, हमने नहीं चाहिए, तीन महात्मा सैं, उन खातर चाहिए। तो उसने अंदाजे से सेऊ ने 2.5 सेर, 3 सेर आटा बांध के एक अपने पाटे से कपड़े में और चालण की तैयारी करी। इतने में लाला जी की आंख खुल जाती हैं। उस लड़के का किते ताखड़ी तुखड़ी पर पां टिक गया अंधेरे में, वो खुड़का हुआ। खुड़का होते ही लाला चोर चोर करके उसको पकड़ लेता है, पाड़ में बड़ते बड़ते के पां पकड़ देता है। तो न्यू बोला, पिताजी, मैं तो बाणिए ने पकड़ लिया सूं, और ये ले तू या आटा और महाराज जी खातर रोटी बनवा दिए। सम्मन रोटी पोटली ठा के वो 2.5-3 सेर आटे की अपने घर ना आ जा सै, और लाला जी ने वो पकड़ के छोरा थाम के बांध दिया। Our new लाग्या उलाहने देण के, देख्या, हम पहले कहा करदे, तम ठग सो, तम चोरी करदे हांडो सो, हाँ, इसे थारे गुरूर, इसे तम आज पकड़े गए। तड़के देखिए तमाशा, थारे जलूस काढांगे, काला मुंह करांगे, गेला थारे गुरुआं की यात्रा करांगे। फिर नी के के कहण लाग गया कि जी कुछ भी कह लाला जी, आज तेरी कैद में पड़्या सूं, कुछ भी कह ले। इतने में वो गया घर ने, अक ले नेकी रोटी बना दे। वा नेकी कहण लागी, छोरा कित सै? के लाला जी ने पकड़ लिया। तो वा न्यू बोली, जुल्म हो गया, छोरा पिछाणा जावेगा और न्यू कहेंगे ये गुरु इनके चोरी करवाण खातर आया करदे, हम तो पहले जाणां थे। वैसे ही गांव में नाई डर मारे सैं, क्योंकि भगत ने देख के कोई भी प्रसन्न नहीं हुआ करता। ये पुरानी प्रमाण सै, सारे देख लो, जब से सृष्टि रची है, भगतां गेल्या न्यू खइये लाए ने, और फिर उनका बक्कल उतरया। किसे ने देख लो, आखिर तक की कहानी आपके सामने है। तो न्यू कर तो उल्टा जाकर छोरे का सिर काट लिया। देख, रोटी तो खुआई ना गई, गुरुआं का आड़े बेइज्जती और करवा दिया हमने। देख, कितने नीच व्यक्ति हम। इस ते तो तू छोरे ने काट दे, पिछाण में ना आओगा। तो वो गया, लेकर तलवार करद हाथ में लेकर के सम्मन चाले सै। तो मन में न्यू भी विचार करे, बता छोरे ने क्यूकर काटूं? पर सामने न्यू दिखा कि भाई काल ना हम पकड़े जाएंगे, छोरा पकड़ा जाएगा और गुरुआं की बेइज्जती होगी। जुल्म हो गया भाई, चाला पाट गया। और गुरु जी न्यू कहेंगे, "रे तम आच्छे निकम्मे भाई, चोरी करदे हांडो, मैं नाट्या करता, चोरी नहीं करया करते।" या और सांका हो गया जान। तो जाके उस लाला जी के उस पाड़ मां के न्यू बोला, भाई सेऊ, एक बहुत जरूरी काम सै, मैं दो बात बतलाना चाहूँ सूं। उधर से लड़के के मन में भी ये आ जा सै कि हे परमात्मा, आज किसी तरह मेरे पिता ने ये सद्बुद्धि दे दो कि मेरी नाड़ काट ले जावे, ना तो आज जुल्म हो जाएगा। तो इतने जब आवाज दी सम्मन ने, सेऊ का सीळक सी हुई कि पिताजी आ तो गए। कहण लगे, भाई सेऊ, एक बार मेरी दो बात सुन ले भाई, काल ना तो बेरा ना तू कित होगा और मैं कित होऊंगा। तो वो कहण लग्या लाला जी से सेऊ के, लाला जी, मेरा पिताजी बाहर खड़ा सै, मैं तो दो बात कर लेता हूँ। अक भाग जागा, तू भाग जागा, थारी चाल सै, अक मेरे पाँ बांध दे थाम के, नाड़ नाड़ काढूंगा, मेरे पिताजी ते कान में बात करूंगा। उसने ढीला जोड़ा कर दिया और थाम के करड़ा बांध दिया और वो सिर नी बाहर काढ के न्यू बोला, पिताजी। अक हाँ भाई। बाप था, हाथ नहीं उठा के करद चला दूं, नाड़ काट लूं। न्यू बोला, पिताजी, अगर आप मेरे पिताजी हो, धर्म के पिताजी हो और सही पिताजी सो, असली पिताजी सो, तो आज मेरी तू नाड़ काट ले जा। अरे क्यों काट लूं भाई नाड़ तेरी? अक पिताजी, जुल्म हो जाएगा, कल न जो ना हमारे को पछाण लिया जाएगा और गुरु जियां की बेइज्जती हो जाएगी। मैं आज आपको आखिरी प्रश्न करूं सूं पिताजी, आज मेरी नाड़ काट लो। भाई इतनी कह कै उस छोरे की मुंह में इतनी हिम्मत देख कै उसने मारी नाड़ कै करद, दो होगे, अर नाड़ नै ठा, गर्दन नै उठा करके, शीश नै उठा करके घर नै ले आया। अब छोरे का सिर काट कै अर जाके उसकी माँ नै न्यू बोल्या, ले लड़के का सिर, अक धर दे ताक में, our new कर उल्टा फेर जा। उस धड़ वहीं पड़्या पावैगा, शरीर भी बाहर गेर दिया होगा लाला जी नै डरते नै, अर वो भी ठा ल्या। वापस गया तो लाला जी नै सोच्या कि ये तो मुकदमा तेरे जी नै हो गया, छोरा मर गया अर तेरे सिर होगा। उसनै ठा कै वो लड़का अर उस अपणे घर तै भी दो तीन घरां आगे गेरया अर अपणा लीप ल्याप कै इसा कर लिया, जणु चोरी होई ए नहीं थी। तो छोरे नै ठा कै उस धड़ नै ल्या के कूण में गेर कै बोरी गेर दी। देख, सारी रात अपणे छोरे कै ढोण में अर काटण में लागे रहे, अर वा माँ फिर रोटी बनाण लाग जा सै। अब देखो भाई, सत्संग समझना, इसका नाम है कथा बहुत सी, हम कह भी सां अर सुणा भी सां, पर जब हम सही तत्व बगैगा, इस समय हम फेल हो जाते हैं, पर फेल नहीं होना चाहिए। गुरु के प्रति इतना भाव राखे, जब जाके आप सफलता की तरफ अग्रसर हो पाओगे। तो छोरे की लाश पड़ी, नेकी रोटी बना देती है, न्यू कहे, गुरु आज नै कह दे कि रोटी खा जाएंगे। अब भोजन तैयार हो गया, दिन का निकलाण हो गया, स्नान ध्यान करके तीनों संत लाइन में आके बैठ जाते एक पल्ली पे। और उन्होंने तीन कसोरियां में, मिट्टी के कसोरे जो पुराने धराने थे, उनमें ला करके तीन जगह रोटी डाल दी, भोजन। कबीर साहब कहने लगे, भाई इसने छह जगह कर दो, क्यों तीन वह थे, तीन प्राणी घर के थे, तीन संत थे। तो नेकी कहन लगी, महाराज आप खा लो, हम तो फेर खा लेंगे, आप अतिथि हो, हमारे पूज्य गुरुदेव हो, आप खा लो। न्यू बोला, ना भाई, मैं भी खाऊंगा और तम भी गेल खावांगे इकट्ठे। उन्होंने, भाई देखो गुरु कैसे करया करें, तो मेरी बात मानो। उन महाराज की बात मानते हुए पांच दोन्या में, पांच कसोरियां में डाल दिया। महाराज बोले, भाई छह में कर दो। अब न्यू कहे नहीं कि छोरा कट्या पड़ा, कदे गुरु जी रोटी भी ना खावें, सारी रात को बात करी, पर इनको पता नहीं चलना चाहिए। तो उन्हें छह दोन्या में डाल कर न्यू बोला, जाओ तुम भी बैठ जाओ। वो दोनों तो बैठ गए, पर लड़का नहीं। अब कबीर साहब कोए बालक थोड़े थे, वो तो परमात्मा थे। तै न्यू बोला, भाई आजा सेऊ जीम ल्यो ये प्रसाद प्रेम, और शीश कट्या करें चोरां के, साधां के नहीं तकसीम। अकसीम कहें अकसमा होया करें संतां के। तो कहते हैं सेऊ धड़ पर शीश चढ़ा और बैठा पंगत मांह, और नहीं गहरा नाड़ के ओ सेऊ अकना। मात पिता भी हैरान रह गए, किते निशान भी नहीं था कि नाड़ काटी थी। यो ओ सेऊ सै अक और कोई सै। सारयां नै कट्ठी रोटी खाई अर जाके देख के आए, कदे छोरा उड़े कट्या पड़्या और यो कोई और हो, उड़े कोई छोरा नहीं था, लहू जरूर पड़े थे, वो लड़का बाहर बैठा हुआ। बोल सतगुरुदेव की। भाई इसे म्हारे कबीर भगवान सैं जो कि इसे इसे काम कर देते हैं, आज भी करते हैं, पुराने तो दूर की बात रही। तो इस प्रकार ये महाराज की शक्ति है, कबीर साहब अनंत करोड़ ब्रह्मांड के भगवान सैं, इसका नाम सत्संग समझना हो सै। तो कहा ना भाई, तन मन शीश ईश अपने पै, तन मन शीश ईश अपने पै, पहलम चोट चढ़ावे, जब कोई राम भगत गत पावे हो जी, जब कोई राम भगत गत। तन मन शीश ईश अपने पै, तन मन शीश ईश, पहलम चोट चढ़ावे, जब कोई राम भगत गत पावे हो जी, जब कोई राम भगत गत पावे। सतगुरु तिलक अजपा माला, जुगत जटा रखवावे। सतगुरु तिलक अजपा माला, जुगत जटा रखवावे। जत कोपीन सत का चोला, भीतर भेष बनावे, जब कोई राम भगत गत पावे ओ जी, जब कोई। गत पावै हो जी। तन मन शीश ईश अपणे पै, तन मन शीश ईश अपणे पै, पहलम चोट चढ़ावै, जब कोई राम भगत गत पावै हो जी, जब कोई राम भगत गत पावै। लोक लाज मरियाद जगत की, तृण ज्यों तोड़ बगावे। लोक लाज मरियाद जगत की, तृण ज्यों तोड़ बगावे। कामणी कनक जहर कर जाण, शहर अगमपुर जावे, जब कोई राम भगत गत पावे हो जी, जब कोई राम भगत। तन मन शीश ईश अपणे पै, तन मन शीश अपणे पै, पहलम चोट चढ़ावे, जब